और मूंगफली खुदने सो पानी डलने में। और देवेंद्र ले आ तो रे, को सामान तो ले आ, पंखी अंखी। ससुरो को आदत तो मुँह लगा चुखाई न खा लाओ। ओ देवेंद्र। मैं तो लगे कही थी बेच डार। हट। अरे बेच डार ससुर की का खा ले। बे लगी तई मैं यहाँ। बिना खेती की खेती क्या? 6 महीना में चार दिन टुकड़े। इके जो दो बंटवाई कीने का रहती मोटर के। कई तो कोई तू मिल उठरू। होते। मैं ससुर पुए में ढूंढत रहा। ते ढूंढत रहा। राम ने इतने दमदार हुआ ये चुखावा। 7 किलो लोहा ही तो तान के ले जाते। चुखावा कई पैसा कमाई ना नहीं खराब होगा तो उस घर सुधार लगे थे, सुधो को सुधो नहीं है तो। अरे तो मैं इधर है तो तू कहाँ मिलू? वही घर में। अरे तो तनम ना को मां तो खाई जा। ठीक है बेटा, ये रात के लोग ये सोंग देती हैं। अरे बे, हम नहीं बेचने। हाँ, लगी आती मैं अभी, मैं, अब तो यार चलाऊं ने, ससुर। वो बस की नहीं है। और को चला रे? बे, तो भौजाई है का चला अभी? काय भौजाई है? का होगी चला अभी? कौन आदमी अरे लोग जान। जाती नहीं है। अरे भाग भाग के मिलत भाई जी। भाई जान है। ससुर की क्या सवारी है ते? भौजाई है, पहुंचाने लगो चला अभी छी है। कौन आदमन की घर में जाती नहीं है, मैं पंख उठा ले आज। आदमन की घर में क्या ससुर के भी राजपाल है, तो जो है घने घने चला अभी। रात की है, दवाई से के मुंह जो है चला अभी। जान दे सु। दे। वो बस की नहीं है, लेकिन चलाओ। वो की बोल्ट वोल्ट कंग है वो। बोल्ट वोल्ट देख हते हैं, मूंगफलियां ही से खुदने नहीं। मूंगफली खुदने नहीं है ससुर। असु धान ने है, फेफल खुदे ले भी गई थी, पहाड़ का हाँ, खुदे। फे खुदने। खुदा ही से नहीं। ये दुनिया से खुदने ते काम कब है का, चल, ले ठेलवा। ले, ले। ये तो मिस्त्री ने सुधवा लिया। उले चलो जा, तो छोटू ने ले जा। हाँ। छोटू को मार लो। ये अपनी मूंगफली नहीं खुदने है। अच्छा। सुन्नी चटपट्टी में। सुधान ने गाँव। ना तो जे बखवा पड़ते हाथन के। का? या तो यो खेल ना, माँ पे हाँ ढीला तो उठा लो। जाके भाभी, इसे कह तो दे, आज छेइयां बैठ डावे, रात के सो लो, नहीं देती। सही है, का तो रात भर चला दी। चल चला दी, चल चला दी, जा तो का के, तो पता नहीं है कि बड़ी बाई सी जाके चढ़ाया हो सीधे पकड़े। हाँ। ये तो देख 15,000 को बिगू तो नहीं। ये देखते का तो पैदा से सौ के। जी मोटा ऐसे चार में 4,000 ने लाओ। का? ले तो छोटू ले, ले तक जी। अबे वहाँ धर दी। अच्छा। आ दो, आ दो, ले ले। आओ। ले मत आई जा। लेकिन कल जाने ना सुधवा भी, ठीक है ध्यान। अब मैं जाता तो मैं। चल कुआ पे चल ले। कहाँ चल? मूंगफली देख बे, कहाँ चल? ले कुआ पे लवा जा। का? कुआ पे लवा जा। चल। तो के लिंगिया से पड़ोसी को ले ले भी पानी तो। मोबाइल का मोबाइल का तो। इनके मारे दो बिल्कुल मोबाइल चला भी नहीं मेरा कोई। ओ, जो काजी देखत थी। मुख नहीं देखने। काजा पेरे। ओ, जित्ते हल्की हल्की उन्ना। मो लगा जी ने पसंद आए। जब यहाँ जी ऐसी देखत थी। मुँह सोई पहनने आप तो जी। कितनी अच्छी लग रही। अरे, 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 अरे। देख तो रे आई। इतनो पसंद आए ने जो नहीं, जब वही तो मैं कहूँ। लोग जाओ आज मुँह सोई पहनने, मुँह काका जी। जब इन्हें जी पसंद है तो मुँह भी अच्छो की है, मुँह सोई पहनने आज। मैं तो सोचा थी मैं अच्छी ना लगूं, मैं तो ये अच्छी लग रही हूँ उनमें। हाय, हाय। Oh no! ये तो जो टमाटर। अरे, हैं? हाँ, इनके घर से निकली। वैसा ही तो नहीं। अब बात भौजी तो काती मुई बयान ही नहीं है, ये कोने तो मैं अपनी जुगाड़ तो लगा ली तो पहले नंबर। हमला तो जुगाड़ के वहाँ बता रहा हूँ भौजी। ओ का, वही कहीं बयान लगा तो है, नहीं लगा था? सही है, बिल्कुल वही शकल सब राम धीरे अपने गाँव में फूल न लगावे को टमाटर है कोनो। ये तो फूटे ही जाना, मुँह लगा। भाई, हाँ। अपन तो नहीं चलाता। पछा, पछा, न लगा दे भी हो का। चल तो चलें फिर। चलें? भाई। सही बता जी। ते मोओ सपोर्ट करेगी, ठीक है? ते मोओ बिल्कुल ना कर। अरे तो तन तन तो कर देहूँ। तन तन नहीं, आधो आधो। अरे तो पहले मोओ तो हो जान दे, फिर तो कर देहूँ। चल। यहाँ वो लगाऊँ ना पहले। आओ। ओ साई साहब, सुनिए तो ना। काय लाला? ये का तुम कहा थो? लाला, ये कहाँ जा? हैं? लाला कहाँ से लगा था? तुमने चीनो नहीं है मोए? हाँ, हाँ। मैं वही तो वा झंटोली वाली। ये हरंदी घर वाली, तू आज जो गेटअप कीने था। अब तुम कछु ना लगा लाला। मोए मना परो तो सो मेरे पैर हलाओ। ये सो गाँव में घूमने देख तो। गाँव में तो। ये जे पहन के। सो का हो गई ते गाँव में घूमने हैं? जा गई शर्म नहीं लगा तुम्हें भौजी? तुम्हें नहीं आई शर्म? हमें काहे की शर्म? लड़का देख तो पगले आ गए जी, लड़का आदि देख तो पहले कैसे देख रहे। तुम तो नहीं पगले आ गए। हम तो जब पछाओ, हमने कहा बताओ। अच्छा, अच्छा, तुम पगले आ गए, जब तुम पछाड़ो कर रहे हो। हमें का पता कि भौजी गया, हम तो वैसे ही ना हम तो जानते सारी हम जान तो सारी गया। अच्छा, तो हमारी बहन होती तब मुँह को पछाड़ा कर दे। ओ का? जो समझ के तो आई थे का? अच्छा, जो समझ के आए थे। चलो तो ठीक है ना, हम पानी भर ले आइए। अरे, अब तो हम को खाई बर्बाद हो चल बता दे। हैं? चल बता दे। वो खाए। मेरी दिख तो पूरे पूरे लेकर वो खा ले। हाँ। अपनी कसम, वो तो बर्बाद ही हो जाए। दिख तो आज कैसी हती थी, इत्तो सो चड्डा पे। अरे, अरे। ये देख तो ससुर सूट पूरा गाँव, पूरा जगह पर हल्ला कर देख तो। अरे, हैं नहीं। काय, काय? बस पूरा गाँव तमाशो देख रहो रे। तो पूरा गाँव बर्बाद का बात। वो का? चल तो मुँह तो खुद देख ले तमाशो। हैं? चल आजा। आजा, हैं? आओ। आजा, आजा। आज तू चल ले, अब घर वाली देख रहे हैं। तो ससुर तू ही तो घर वाली तो घर वाली है, तो तमाशो कर रहे पूरे गाँव में। मोई घर वाली। आज तो पे है ये। का मोई क्या था? देख तुझे पूरा दिखा। के जटाधारी तू ही सोई। अरे बाप रे, कहाँ गई का? जो पानी भर गई नल पे, हम नल पे गई। तू इस समय आंखें खोल खोल ऐसी ऐसी कर कर देखती है। भाई जी, बब्बा ले देखा तुमने। अरे, तो चश्मा उतार, उतार देखा। रुक जा, आऊं दे, मैं देखा। सही में? कैसी क्या है बा? आऊं दे, रुक जा। तैने कछु पढ़ाओ तो को आज? अरे, मैंने नहीं पढ़ा तू ये कछु। हैं? मैंने की नौ दुर्गा लग गए तो तने क्या पास रह गया तो भगवान को ढाए तो सारो है। तो नौ दुर्गा में जी कपड़ा पे आओ। भैया, तुम अपने आओ। आओ। बतावे यार। काहे के तुम अपने कहा, बाहर देखो तो तुम वो कौन? सब बर्बाद हो गए। तो मुई तो कटने ना, नहीं। ले, आ जाऊं दे यार, कटने आ गए, कटा गई। कटा गई। हाँ। मैं देखा था, आ जाऊं दे। तुम वो जाओ, हैं? हम तो जाओ, हाँ। ध्यान से, ठीक है? हाँ। हम नहीं राम तो सवाल ये। आज मैं बैठू, डटन से। हाँ, मैं तो जाऊँ। ससुर की तू तो मोबाइल धरो, मैं उसे देख भी के लाना, आज करन दी। रुक जा। आम तो लिया, आज मैं देखा। कहाँ गई जा? रुक जा, रुक जा। का तुम्हें गस तो सो मार गओ, डरा और गई मैं। Oh no! अब मोए तो मारेगा सो मारेगा, लेकिन मुकेश ने तो देख लो सब। वो तो ही जे हो जाए, जे रोम कभी आई तो हो आए। का होगा तुम्हें, तुम काय रोन से लगे हो? अबे तो मैं यार रोत हूँ। पहले ते जो बता, तेरी उन्ना किसे पूछ के पे? अरे मैं बस निरहुआ की भोजपुरी फिल्म देखत थी, सुबह अमरपाली नहीं ऐसी पहरे थी, तो मैंने पहर के यहाँ देखी कि मैं कैसी लगा। अच्छा, तो फिल्म को देख देख के पैरा पहर रही है। और का बा, कितनी अच्छी लगा थी, देखा भी मोरे यहाँ पे लगा। अरे अब तो ये तो भली लगत थी, लेकिन तने ई की नहीं सोची कबहूँ ई की। ई की? जब बेथा है नाक की, अब मोई काले मोहल्ला में। तुम्हारी बेथा है नहीं है? अरे तो शर्म नहीं आती ऐसे कपड़ा पहनत में? हंस में लगी, रुक जाता है, मैं बताऊँ। आई में शर्म वाली का बात है जी, तो सबको ऐसे पहरा। अब सबको तो पैसे बांधे हाथ में तो ही पहरा था सबको, ऐसे सिटिंग में पहरा सबको। तो सिटिंग में पहरे जाते हाथ में पहरे से मतलब। लगे कभी अच्छी नहीं लगत। अच्छी तो मैं बताओ कि ते अच्छी लगत के बुराई लगत। एक दिन अगर नाम दिया अगर ना पसारा तो हम नहीं भंगी करके जल्दी जा रही उन्ना होता है। ठीक है, आज के बाद नहीं सोना पे गया जिला दे ना तो सीधे कड़वा पाएंगे। तुमने बिल्कुल मुझे तुम ये राखी क्या? अब देखा मैं कैसी के पैर जाए। ससुर मुँह तो आगा बुढ़ापो, ससुर कौन नहीं पेरी, हमारे घराने में, परिवार में, लेकिन जैसा जाकर देखो रे, बिल्कुल ये तो हद ही कर गई, नल पे चली गई थी पानी भर के। आज तो मुँह बाहर निकलने ना तो आज मना खा जाने राम जी। का बताऊं? उम्र सारी। भाभी, रुको, मैं कज्जा पई पई गया थे। देख तो, काम को सीजन चल रहा, पई ती पे ताए कपड़ा फेरत जी। तो तेरे आशिक हैं सदियों पुराने। हाँ, सारी के तो शर्म नहीं आई तुम्हें काट में। ये तो भौजी सी लगत है। भौजी। ओ भाभी, तुम जो कहा, तुम जो ढोंग धतूरो सा लपेटे फिर रही। ढोंग धतूरो नहीं कहा जा, जब फैशन है कहा, फैशन। फैशन है कहा कि गाँव का नहीं ऐसे कहने के देख तो उकी भौजी, उकी लुगाई, उकी बहू सत्यानाश का हुआ देख तुमने। अब कन दो, गाँव करे तो जाने का का। अरे देखो, भाई जहाँ बताया कि भौजी आदि कपड़ा पहन। बस जहाँ का बताना, हम तो बताया है और दिखा दिया है। उनने कछु नहीं कर जा। हाँ, हाँ, नहीं कही कछु नहीं। अरे यहाँ उतार दो यार, तुम कोई नाश लगवा दे, बस देखो तो। लग जाए वो नाश, लो। ओ मारा, रुक जा, भज्जा से कान दो, हमने लठ ना हलवा तो कज्जो। क्या हो जाओ? ओ हरे भज्जे, हैं? तुम इतने पागल है, देख तो पहले कितने भारी। आदि पैंट, इतने से पैंट। इतना तो रामधीन स्कूल जाता है, इतनी तो बेटियां नहीं पे गया, जितनी आटा पे हैं। अरे, अबे उन्हें उतार नहीं है क्या? कि तुमने देख ला? भाई, देख ला तो मैं तो देख ला। अरे, रुको ना। अबे कहाँ उतारी उन्हें? अबे नहीं उतारी। हाँ, बता। नाश लगवा दे ये, ये सुनी, अब ब्याह का ये ऐसी लोगन नक्शा नहीं, मुनिया सुखा हो। तेरा का ये मैं का का ठोक ससुर का पता रुक जा, मैं देखता रहता है। अंदर। ये बेटे तूने उन्ना उतारी नहीं है। उतार जल्दी, उतार ये उन्ना, अबे तक तूने उतारी नहीं है। अरे इतना एक ठीक है। अच्छा, अच्छा, मैं निकाल रही, कह रही, निकाल रही, मैंने अबे इन्हें दूध है, मुँह लगाओ की चक में, जल्दी उतार, जल्दी उतार। अरे इतना एक ठीक है, फोटो खींच सकते। खींच ले तो एक फोटो खींच ले। और धोती क्या पहन लगते जल्दी, ना तो न कट जाते तेरे क्या है ये तो। अरे कुछ नहीं होत रहा। रुक जा। बस, और जल्दी से धोती क्या पहन, फटाफट। जल्दी उतार ये। आओ। आओ। चौपट ही लगा, इतनी मुश्किल से तो पहरी थी मैंने। चल। ए।